सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के भटगांव म व्यापारी के घर से लगभग 15 लाख नकदी समेत 5 लाख के जेवर के चोरी होए रहिस। ये चोरी म एक नवा मोड़ आ गए हे, जिहां जांच करे पहुंचे पुलिस ला व्यापारी के घर से पलंग के नीचे 2 करोड़ 76 हजार रुपए नकदी मिले हे। दरअसल, मंगलवार रात भटगांव के प्रतिष्ठित व्यापारी नामदेव परिवार के घर चोरी होए रहिस। चोरी कर भागत हुए चोर मन के सीसीटीवी फुटेज भी सामने आए हे। मामला के शिकायत म भटगांव पुलिस जांच म जुटे हे। अतका बड़े मात्रा म व्यापारी के घर से रकम मिलना नगर म चर्चा के विषय बने हुए हे। बता दन के कुछ दिन पहले ही क्षेत्र म ईडी के टीम ह दबिश देहे रहिस। फिलहाल पुलिस आगू के कार्यवाही म जुट गए हे। बिलासपुर जिले के रतनपुर क्षेत्र में लोक